হ্যালো গাইস, ওয়েলকাম টু মাই চ্যানেল রূপঙ্কর কুন্ডু ব্লগস। তো বন্ধুরা, আজকে সরস্বতী পূজা। তো সরস্বতী পূজা পড়েছে দুদিন। তো একটা পড়েছিল রবিবার আর আজকে সোমবার। তো সোমবার তো তোমরাই জানোই ভালো মতন যে 9টার সময় পঞ্চমী শেষ হয়ে যাচ্ছে, 9টার মধ্যে। তো তো আমরা আজকে অঞ্জলি দিলাম। তো আমাদের সিঙ্গেল ছেলেদের কাছে আজকেই অঞ্জলি, আজকেই সরস্বতী পূজা। তো আজকে তো সারাদিন কি কি করছি তোমাদের সাথে সবকিছু শেয়ার করব। চলো ভিডিওটা স্টার্ট করছি। कुछ बात गलत ही हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले, शोर गूंजे यहाँ से वहाँ। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रास्ते भुला दो सारे घर बार के। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रम तुम भुला दो सारे संसार के। Ask me for anything, I can give you everything. रास्ते भुला दो सारे घर बार के। Ask me for anything, I can give you everything. हम तुम भुला दो सारे संसार के। अता पता रहे ना किसी का हमें, यही कहे ये पल जिंदगी का हमें। अता पता रहे ना किसी का, यही कहे। Doors will open on both sides. Please mind the gap between the train. बेसास भी हम तुम जिए है गुलाबी गुलाबी समा। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रास्ते भुला दो सारे घर बार के। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो। তো হাওড়াতে। তো এইবার আমি দেখাবো আমরা এখান থেকে কোথায় যাচ্ছি। তো দেখতে পাচ্ছ ওই যে আমাদের चले नहीं उड़े आसमां पे अभी, पता न हो है जाना হয়ে গেছে। তো খুব খিদে পেয়েছে, তো এখন একটু খাওয়া দাওয়া করে নেবেন। তো আমরা ভাবছি এখানে আমরা খাওয়া দাওয়া করতে পারি। তো চলো খাওয়া দাওয়া করে আসি। বন্ধুরা, এখন বাজে 2:53। তো আমরা হাওড়াতে চলে এসেছি। তো আগে ভাবলাম যে একটু খাওয়া দাওয়া করে নিই। খাওয়া দাওয়া সেরে তারপরে আমরা আবার যাবো আমাদের নেক্সট ডেস্টিনেশন। তো এখন আগে খাওয়া দাওয়া হোক। চলো আমরা রেল মিউজিয়ামটা। তো এই যে দেখতেই পাচ্ছ আগেকার দিনে যে এই ইঞ্জিনগুলো ট্রেনগুলো হয়তো কেমন হয় দেখতে পাচ্ছ। এখানে এই ট্রেনটার সম্বন্ধে একটু দেওয়া আছে। তো হিস্ট্রিটা আমি তোমাদের ভালো করে দেখাচ্ছি। এটা হচ্ছে ইঞ্জিন পাস। তো এই যে ড্রাইভার, হ্যালো দাদা। এই দাদার আঙুল কেটে গেছে ভাই, দাদার আঙুল কেটে, ট্রেন চালাতে চালাতে আঙুল কেটে গেছে। বন্ধুরা, এটা হচ্ছে পুরানো ক্লাসের। তো এটা মনে হয় এটা কিচেন টাইপের হয়, কোনো কিছু একটা হবে। क्लास मतलबी हो जा जरा, मतलबी दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी। मतलबी हो जा जरा, मतलबी दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी। कुछ बात गलत ही हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले, शोर गूंजे यहाँ से वहाँ। सूरज
सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो रास्ते भुला दो सारे घर बार के सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो गम तुम भुला दो सारे संसार के चले नहीं उड़े आसमां पे अभी पता न हो है जाना कहाँ पे अभी चले नहीं उड़े आसमां पे पता न हो है जाना कहाँ पे कि बेमंजिले हो सब रास्ते दुनिया से हो जरा फासले कुछ खुद से भी हो दूरियां सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो रास्ते भुला दो सारे घर बार के सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो गम तुम भुला दो सारे संसार के Ask me for anything, I can give you everything. Ask me for anything, I can give you everything. मतलब हो जा তো বন্ধুরা তোমরা দেখতে পাচ্ছ এটা পাকিস্তান, আমাদের পাকিস্তানের সেই যে পাকিস্তান থেকে যে ভারতের যে ট্রেনটা এসেছিল সেটা সেই ট্রেনটা। তো চলো একটু দেখা যাক। এই যে এটা ব্রডগেজ বাষ্পীয় রেল। এই যে এটা আসলে হচ্ছে কয়লা। এটা মেন ইস্ট পাকিস্তান মানে এটা বাংলাদেশ। বাংলাদেশের রেল। तरह से चले शोर गूंजे यहाँ से वहाँ सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो रास्ते भुला दो सारे घर बार के सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो गम तुम भुला दो सारे संसार के Ask me for anything, I can give you everything. रास्ते भुला दो सारे घर बार के Ask me for anything, I can give you everything. हम तुम भुला दो सारे संसार के अता पता रहे ना किसी का हमें यही कहे ये पल जिंदगी का हमें अता पता रहे ना किसी का यही कहे ये पल जिंदगी का के खुद गर्ज सी ख्वाहिश लिए बेसास भी हम तुम जिए है गुलाबी गुलाबी समा सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो रास्ते भुला दो सारे घर बार के सूरज डूबा है यारो
मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी। मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी। कुछ बात गलत ही हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले, शोर गूंजे यहाँ से वहाँ। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रास्ते भुला दो सारे घर बार के। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, गम तुम भुला दो सारे संसार के। Ask me for anything, I can give you everything. रास्ते भुला दो सारे घर बार के। Ask me for anything, I can give you everything. हम तुम भुला दो सारे संसार के। अता पता रहे ना किसी का हमें, यही कहे ये पल जिंदगी का हमें। अता पता रहे ना किसी का, यही कहे ये पल जिंदगी का, के खुद गर्ज सी ख्वाहिश लिए बेसास भी हम तुम जिए है गुलाबी गुलाबी समा। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रास्ते भुला दो सारे घर बार के। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, गम तुम भुला दो सारे संसार के। चले नहीं उड़े आसमां पे अभी, पता न हो है जाना कहाँ पे अभी। चले नहीं उड़े आसमां पे, पता न हो है जाना कहाँ पे, कि बेमंजिले हो सब रास्ते, दुनिया से हो जरा फासले, कुछ खुद से भी हो दूरियां। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रास्ते भुला दो सारे घर बार के। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, गम तुम भुला दो सारे संसार के। Ask me for anything, I can give you everything. Ask me for anything, I can give you everything. তো বন্ধুরা, তো কেমন লাগলো তোমার এই রেল মিউজিয়ামটা অবশ্যই আমার ভিডিওর কমেন্টের মধ্যে জানাবে। আর আমি মনে করি তোমার এই রেল মিউজিয়ামে তোমরা মাঝে সাঝে একবার এসে এখানে ঘুরে যেতেই পারো, নিজের ছোট ভাইদের নিয়ে, যাই হোক ভাই বোন যাই হোক সবাইকে নিয়ে, ছোট বন্ধুদেরকে নিয়ে তোমরা অবশ্যই এখানে আসতে পারো, কারণ এটা বেশ ভালো জায়গা আছে। এখানে টয় ট্রেন আছে, দেখতে পাচ্ছ এই যে টয় ট্রেনটা, টয় ট্রেনে আমরা ঘুরলাম, বেশ ভালো ঘোরার জায়গা। আর যারা রেল ইন্ডিয়ান রেলের সম্বন্ধে মানে ভালো ভালো আরো অনেক কিছু জানতে চাও, তাদের জন্য এটা ভালো একটা জায়গা। এখানে এসে তোমরা পুরানো দিনের ইঞ্জিনগুলো, ট্রেনের সম্বন্ধে অনেক কিছুই জানা যায়। তো চলো, ভিডিওটা কেমন লাগলো অবশ্যই জানাবে।